बात करत आए हंव कि आपके मसीह में कानूनी स्थिति का है, वो स्थिति जऊन आप में है कानूनन मसीह के लहू के कारण। यीशु ह हर वो चीज ला बिसाइस अऊ ओखर मोल दीस, जेखर बारे में मैं ह अभी आप ले बात करे हंव। वो मन हमार बर धर्म बिसाइस अऊ ओखर मोल दीस। वो मन बिसाइस अऊ मोल दीस, ताकि हमला गुप्त, मुफ्त उपहार के रूप में मिले वो शक्ति, जेखर बारे में बात करत हंव। यीशु ह बिसाइस अऊ मोल लीस, ताकि हमला वो पुनर्जीवित होए के शक्ति मिले अपन प्रतिदिन के जीवन जिए बर। फिर हमन केवल एक तरीका में ओखर ऊपर अधिकार करबोन, यदि हम व्यवहारिक स्तर ऊपर जानबोन कैसे उनखर में रहना है और उनखर अधीन भी। उनखर में रहे के तरीका है उनखर संग समय बिता के, वचन में समय बिता के, मसीह में बने रह के और मसीह ला हर वो काम में शामिल करके जौन आप करथो। परमेश्वर के साथ संबंध के अर्थ हर रविवार के गिरजा जाना और अगला रविवार तक परमेश्वर ला भुला देना नहीं है, ये धर्म होथे। सुखाए अऊ बेजान, बेजान धर्म। यीशु ये सेती नहीं मरिस कि हमला धर्म मिले, वो मन मरिस ताकि हम बना सकन घनिष्ठ, शक्तिशाली, व्यक्तिगत संबंध परमेश्वर के साथ मसीह के द्वारा। एकर मतलब है कि वो मन आपके जीवन के हर पहलू में शामिल होना चाहथे, हर हिस्सा में। आप ले जुड़े हर चीज ले उनकर संबंध हावे, आपके मनोरंजन से, आपके पैसा ले उनकर संबंध हावे, आपके खाना पीना ले, अऊ आपके अपन शरीर के देखभाल करे के तरीका ले उनकर संबंध है, आपके बातचीत अऊ सोचे के तरीका से, आपके हर चीज से। मैं कहत हूँ, आपके हर चीज से परमेश्वर के संबंध होथे। थोड़े का उत्साह दिखाओ मोला भाई। आपके पैसा बैंक में हो सकथे, पर यदि आप ला प्राप्त करे ला नहीं आवत हो, आप गरीबी में जीवन गुजारहू। मैं जाके आपके खाता में पैसा जमा करा सकत हूँ, आप ला एटीएम से पैसा निकाले नहीं आथे, तो आप नहीं जानो कैसे वहाँ जाके कैश कराओ, तो आप फिर भी गरीबी च रहना है। मैं यही तरह ले समझा सकता हूँ। यीशु हमार खाता में शानदार चीज जमा कराए है, फिर बहुत से मसीही वो प्राप्त करना नहीं जाने जो परमेश्वर हा उनखर बर करे हे। मैं आज आप ला एक आध्यात्मिक एटीएम कार्ड पेश करत हूँ। आमीन। आप इही वक्त जाके निकाल सकथो जो चाही। आमीन। अब 1 मिनट उनकर अधीन हो सकथन, जो चाहे, जो चाही। आमीन। अब 1 मिनट उनकर अधीन होए के बारे में बात करथन, कुछ पल आपके साथ आज्ञा पालन के बारे में बात करथों। मोर विचार ले कई घाव अइसनेच होथे, हम लोगन ला वो सब बताथन जो मसीह में उनकर हावे, फिर हमन उनकर जिम्मेदारी के बारे में नहीं बतावन। ऐसे करना आपके साथ नाइंसाफी होही। मैं ऐसे नहीं करने वाली हूँ। मैं आप ला उत्साहित कर सकता हूँ, यहाँ ले जाके सोच के जा सकता हूँ, दुनिया के सबले शानदार व्यक्ति हो। फिर मैं आपसे यही कहना चाहत हूँ कि यदि आप आज्ञा नहीं मानहू, मैं नहीं कहता हूँ कि आप ला परिपूर्ण बनना है, पर आप ला बंद करना है उद्देश्यपूर्वक गलत काम करना। मैं जल्दी से वो विषय में बोलने वाले हूँ। कुछ समय से सिखावत आए हूँ क्रोध अउ क्षमा ना करे के समस्या ऊपर अउ नाराजगी अउ अनबन ऊपर, जौन मसीही कलीसिया में घलो फैल गे हे। अब पाछू बरिस ले जब मैं ह विषय ऊपर सिखावत हों, शिक्षा के अंत में हमेशा सभा में ऐसे लोगन ला खड़े होए बर कहिथों, जेन मन ला प्रार्थना करे के जरूरत हे, कड़वाहट, नाराजगी, क्षमा ना करे के क्रोध बर। एक घाव घलो ऐसे नहीं होइस कि सभा में 80% से कम लोग खड़े होए रिहिस, 80% से ज्यादा लोग खड़े रहिस। एखर से काय पता लगथे? हमार दुनिया क्रोधित मसीही मन से भरे होए हे। अब एखर बारे में सोचो, काबर कि बाइबल में लिखाए हे कि हमला सूर्य ला अपन क्रोध में डूबन नहीं देना है। ये सेती यदि आप में भरे है कड़वाहट, नाराजगी, क्षमा ना करना, आप क्रोधित हो, आपके जीवन में कलह हावे, अउ आप ला पता है बाइबल कहिथे उनखर ले मुक्ति पालो। ओ, मोर ओखर ऊपर वश नहीं है, जैसे मैं अनुभव करथों, ओखर बारे में बात नहीं करथों। आप क्षमा कर सकथो भाई, शत्रु बर प्रार्थना कर सकथो, वो मन ला आशीष दे सकथो। आप काखरो से बात कर सकथो जिनकर से आप नाराज हो, चाहे आप ला महसूस होए या झन होए। जरूरी नहीं कि आपके सब करे के इच्छा होए, पर यदि आप वो करना चाहत हो जो परमेश्वर कहिथे, अगर वो आसान होही, तो आपके तरक्की नइं होवत हे। फिर जब आप कठिन होए पर वो करथो, अऊ इही सेती कि आप परमेश्वर से प्रेम करथव अऊ उनकर आज्ञा मानना चाहत हव, काबर कि आप ला वो सब प्राप्त करना हे जो आप ला कहे गे हे कि आप ला मिलही। आप अपन आध्यात्मिक एटीएम कार्ड इस्तेमाल करना चाहत हव, परमेश्वर ले प्रेम करथव, उनकर संसार में सही प्रतिनिधित्व करना चाहत हव। जैसे वो है, वैसने ये संसार में हमन हावन, वो मन क्रोधित नहीं। कतका झन ये बात ले प्रसन्न है कि परमेश्वर क्षमा करे में हमर से बेहतर माहिर हवे? हमन प्रार्थना करथन, "परमेश्वर, हमर अपराध ला क्षमा कर, जैसे हम दूसर ला करथन।" हमला खुश होना चाहिए कि वो वैसे नहीं करे, भाई। फिर संभव है वो मन ऐसे नहीं होवे। मैं बहुत देर तक ले एखर ऊपर प्रचार करे बर नहीं आए हूँ, फिर मैं ह थोड़ा बहुत शामिल करे हूँ। आप ला प्रार्थना करके कचरा ला अपन जीवन से बाहर करना है। क्रोध में सोए बर झन जाओ। बाइबल में कहे, हमला सूर्य ला अपन क्रोध ऊपर डूबन नहीं देना है। मैं जानत हूँ, काबर कि यह सब करके अनुभव देखे हूँ। गद्दा के छोर में सोत हूँ, काबर कि डेव ले बात नहीं करना चाहत रहे हूँ, चाहत रहे वो मोला छुए नहीं। बेखर कारण मैं रात भर ठंड में कांपते हूँ, दुखी रहा हूँ, जबकि वह कंबल ओढ़ के खर्राटा दे मारत रहिस। और जवाब फिर भी वही होतिस, चाहे वो एक सप्ताह बाद होतिस या फिर अगला सुबह, या फिर उन्हें ला क्षमा करके आगू बढ़ना होतिस, भुलाना होतिस, छोड़ना पड़तिस, परमेश्वर पे विश्वास करके आगू बढ़ना होतिस। लोग परिपूर्ण नहीं होवे, वो मन आप ला निराश करही। जब भी हमन लोगन के ऊपर परिपूर्ण होए बर दबाव डारथन, हमन अपन बर परेशानी के मांग करत रहथन। मैं इहाँ एक अउ बात के जिक्र करहूँ, मैं एखर बारे घलो कहथूँ। मैं नहीं सोचे एक दो पाप ला निकाल फेंकथों। ये कोई भूल नहीं, बल्कि एक पाप है। अउ एक चीज है, जेकर मैं हमेशा अध्ययन करथों। परमेश्वर के मोर से एखर ऊपर अध्ययन करवाए ले मैं थक गे हों, फिर शायद मोला एखर जरूरत है। अउ वो हावय, अउ वो का हावय? अउ वो हावय मुंह। बाइबल में अन्य कोनो भी चीज ले अधिक हमार मुंह, हमार बात, हमार शक्ति के बारे में लिखाए है। आदि में परमेश्वर हा किहिस, "उजियारा होवे।" मोला खुशी वो मन ये नहीं कहिस कि ये बुरा हाल में हवे, एला छोड़ देथन। जीवन अउ मृत्यु के शक्ति जीभ में हावय। लोग फालतू के बात, आलोचना, मनगढ़ंत बात, निंदा करथे अउ दूसर के राज बताथे। मैं वो तरीका ले तंग आ गे हों, जैसे मसीही दूसरा मसीहियों से अउ उनखर बारे में बात करथे। मैं तंग आ गे हों, तंग आ गे हों भाई, बहुत। आज मोला ध्यान ले सुनो। टीवी देखने वाला सबो कृपया मोला सुनो। परमेश्वर हा सचमुच एक अद्भुत उपहार तैयार रखे हे हमार बर, वोला बिसा के मोल दे हे। हमला केवल वो प्राप्त करे के तरीका सीखना है, हमला वो में अउ उनकर अधीन रहना है। परमेश्वर के साथ समय बिताओ, उनकर उपस्थिति में रहो, उही आप ला अपन तरीका के जीवन के कमजोर पक्ष पर विजयी होए के शक्ति देथे। आप कोनो ला क्षमा नहीं कर सको, जेन ला आपके बहुत दिन दुखाए हे। यदि आप परमेश्वर के साथ समय नहीं बिताहू अउ उनकर वो करे के योग्यता अउ शक्ति नहीं प्राप्त करहू, मैं जानथों बहुत चोट खाए ऊपर कैसे महसूस होथे। सचमुच जानथों, मोर साथ ऐसे बहुत होत रहिथे। ये ऐसे कुछ नहीं जो आपके जीवन में एक घाव होके दोबारा कभी नहीं होवे। हमन ऐसे बात ला तब तक अनुभव करत रहिबन जब तक जीवत रहिबन। ए जीवन में लोग मन दिल दुखाही, हमला निराश करही भाई, हमला एकर सामना करना है, हमला ये भुलाना है। ऐसे ना करे ले हम वो काम में बाधा डारथन जो मसीह द्वारा परमेश्वर हमार बर करना चाहत हे। शैतान नाराजगी ला बाधा के जैसे इस्तेमाल करथे, लोगन ला आप ला क्रोधित अउ परेशान करे बर भेजथे। वो ह अन्य नेक इरादा अउ प्रेम करने वाला मसीह द्वारा घलो ऐसा काम करथे भाई। ए शैतान के काम है, वो ह उनकर कमजोरी द्वारा काम करथे आप तक पहुंचे बर, आप ला क्रोधित करे बर, ताकि आप परमेश्वर में बढ़ना बंद करके कहीं बैठ के कोनो ऐसे चीज के बारे में परेशान होवो, जेकर बारे में कुछ नहीं कर सकथो। कतका झन आज कम से कम ये कही, "ठीक है जॉयस, मैं क्षमा ना करे के बारे में प्रार्थना करने वाला हूँ, मैं ऐसे करना शुरू करने वाला हूँ।" अउ मैं परमेश्वर ले मदद मांगहूँ ये बारे में, काबर कि मैं समझथौं ये एक असली समस्या हवे। क्रोध अउ मसीही एक दूसर ले बिल्कुल विपरीत होथे, बिल्कुल विपरीत। दरअसल, प्रेम मसीहत के सर्वाधिक महत्वपूर्ण विषय हावे। आप प्रेम अउ मसीहत ला अलग नहीं कर सकथो, वो दोनों एकेच हे। मसीहत हे प्रेम, परमेश्वर के प्रेम स्वीकार करना, अपन ले स्वस्थ संतुलित तरीका ले प्रेम करना सीखना, अउ वो प्रेम ला अपन से प्रवाहित होवन देना एक दुखी दुनिया के डहार। मतलब वो केवल यहाँ तक सीमित नहीं है, हमार जीवन में यही तरह समस्या हल होए है। ये सेती ये कहना कि मैं क्रोधित मसीही हावं, ऐसे होथे मानो दो विपरीत तार एक साथ जुड़ गए हैं। आपके आध्यात्मिक जीवन ऊपर दुष्प्रभाव पड़थे जब आप क्रोधित रहथो, आपके विश्वास ऊपर दुष्प्रभाव पड़थे जब आप क्रोधित होथो। जब आप क्रोधित रहथो, तब शैतान ला काम करे बर द्वार खुलथे। शैतान यही तरह ला आपके जीवन में घुसथे और जीवन बर्बाद करथे। शर्त या वचन में अतका बरिस बिताए के बाद हमला येखर से होशियार होना चाहिए। आज्ञाकारी के स्तर ले अधिक शिक्षा मिलथे हमन ला। हमला क्षमा ऊपर कतका अधिक संदेश मन के जरूरत पड़ने वाला है। जानथो, ये अतका कठिन काबर है? काबर के हमर भावना मन शामिल होथे, अउ हमन भावना मन के आराधना करथन, ठीक? हमन महसूस होए ऊपर कुछ करना चाहत हन। बाइबल में कहे, "अपन मन ला दृढ़ करो," बोला, "दृढ़ रखो।" सो, जब तुमन मसीह के साथ जिंदा करे गए हो, कुलुस्सियों 3:1 के अनुसार, त स्वर्गीय वस्तु के खोज में रहो, जिहाँ मसीह वर्तमान है अउ परमेश्वर के डेरी बाजू में बैठे है, पृथ्वी ऊपर की नहीं, परंतु स्वर्गीय वस्तु मन ऊपर ध्यान लगाओ। ये सेती मैं आप ले कुछ बात ऊपर मन लगाए बर कहने वाले हूँ। मैं चाहत हूँ कि आप फैसला करो कि आप ला क्रोध में नहीं जीना है। आप पहिलीच फैसला कर लेव कि जब भी कोई आप ला नाराज करही, आप उनला क्षमा कर देव। पहिली ले येखर योजना बना लो, प्रतीक्षा झन करो कि चोट लगे ऊपर आप फिर देखो कि कैसे महसूस होथे। मैं गंभीर हावंव, मैं हा पहिलेच फैसला कर डारे हंव। आप मोला नाराज करो, आप ला क्षमा करहूं। मैं पहिले ऐसे नहीं रहेंव, मैं शैतान ला अपन जीवन चुराए नहीं देंव काखरो दूसर के दुर्व्यवहार के द्वारा। मैं ऐसे बहुत कुछ गंवा डारे हंव, अब और गंवाना नहीं चाहत हंव। मैं फैसला कर डारे हंव, ऐसे चिड़चिड़ा, नकारात्मक, बदमिजाज लोगन के साथ नहीं रहूं, जौन आत्मदया से भरे होही। मैं सुनना नहीं चाहत हंव कोनो से आत्मदया के कोनो बात। मैं सुनना चाहत हंव कि हमन विजेता मन ले बढ़ के हवन। देखो, मैं सचमुच लोगन के समस्या सुनना चाहत हंव, पर बहुत अकन लोग मन अपन समस्या मन के समाधान नहीं चाहे। वो मन केवल आप ले हर बार मिले ऊपर बीसों घांव आप ला बताना चाहत हे, और आप नहीं, मैं सच कहत हंव। ये बुरा नहीं होवे, आप ला अपन आत्मा के रक्षा करना होथे, आप ला अपन आत्मा के रक्षा करना चाहिए। आप कोनो ला हमेशा अपन ऊपर ये कूड़ा करकट थोपे ला नहीं दे सको, हमेशा एक ही बात, एक ही बात। काबर के ऐसे करे ऊपर आप जल्दी से सोचे लगे, "मोला भी जीवन घटिया लागत हे।" ये सेती आप ला फैसला करना है, मैं कुछ आध्यात्मिक रूप ले स्वस्थ संगी बनाहूं। ऐसे लोग मन ला निमरहूं, जौन लोभी नहीं होही, जौन उदार होही। मैं दानी मन के संगत में रहूं, मैं ऐसन लोगन के संग रहूं, जौन प्रसन्न होही। आप पूछू, ये सब लोगन के काय होही, जेन मन ला समस्या होही? उनकर मदद करो भाई, उनकर हर संभव मदद करो। फिर आप ला अपन रक्षा घलो करना है, आप ला प्रभु में शक्तिशाली बने रहना है। काबर के ऐसने ना करे में जल्दीच समस्या ले ग्रस्त लोग मन आप में ले सब रस चूस लेथे। यदि आप वो मन ला ऐसे करन देव, जल्दी फेर आपके करा जिए बर कुछु बाकी नहीं रहे, काबर कि वो मन आप में ले हर बखत जीवन चूसत थे। मोला अंत में समझ में आए कि मैं हा 4 साल तक काखरो मदद करे के कोशिश करेंव, उनकर तब भी कोनो फायदा नहीं होइस। या तो वो मोला मदद करना नहीं आथे या वो मन मदद प्राप्त करना नहीं चाहते। सच है, शैतान लोग मन ला इस्तेमाल करही आप ला बेजान बनाए बर। अपन मन तैयार कर। मैं परमेश्वर के आज्ञा मानने वाला हूँ। परमेश्वर की मदद से मैं आज्ञा मानहूँ। अपन मन तैयार कर लो, मैं एक अनुशासित मनुष्य हूँ। आपके जीवन में अनुशासन होना चाहिए। अपन कष्ट अउ अपन आनंद के योजना आप ला बनाना चाहिए। आप शायद एकर मतलब जानना चाहो, मैं सप्ताह में तीन दिन वर्जिश के योजना बनात हूँ। वो दर्द के योजना बनात हूँ, तब मोला आनंद मिलथे, जब मैं अपन आप ला देखत हूँ। आप केवल आनंद के योजना नहीं बना सको। आप ला स्वयं ला आईना में देख के ये नहीं कहना, "काश मैं ऐसे ना दिखत होतेंव।" अपन ला अनुशासित करो, अपन कमाए हर पैसा ला उड़ाए के योजना झन बनाओ। अपन ला ना कहे के योजना बनाओ। जब कोनो शॉपिंग मॉल में जाओ, सीमित पैसा में जिए के योजना बनाओ, तब पैसा बचाए के अउ नकद सामान खरीदे के लायक हो। अपन कष्ट के योजना बनाओ, आनंद के घलो। आप ला केवल आनंद की योजना नहीं बनाना है। अपन मन ला तैयार करो, एक नवा जीवन बर मन ला तैयार करो। मन ला तैयार करके कहो, "मैं इहाँ ले निकल के वैसनेच मनुष्य नहीं रहूं, जैसे इहाँ आवत समय रहेंव। मैं क्रोध में जीवन नहीं बिताहूं, अपन सर झुका के जीवन नहीं बिताहूं। मैं अध्ययन करहूं, मैं अपन जीवन ला अनुशासित करहूं, प्रार्थना करहूं, परमेश्वर के साथ समय बिताहूं, मैं वचन में इकरार करहूं, हर वो चीज ला प्राप्त करहूं, जौन मोला देवाए बर यीशु मरिस। मैं मुड़ी हंव, पूछी नहीं हंव, मैं ऊपर हंव, मैं नीचे नहीं हंव। मैं पहिलीच शैतान के दूत मन ला हरा के विजयी हो गए हंव मसीह द्वारा, काबर कि मोर में रहने वाला वोखर ले महान है, जौन संसार में रहिथे। मैं डर में नहीं जीहूं, मैं निर्भय बनहूं।" देखो, निर्भय होना बुरा होना नहीं है, वो केवल जोर जोर ले चिल्लाना अउ लड़ाकू होना नहीं है। हाँ, मैं पवित्र निर्भयता की बात करत हूँ, ऐसे निर्भयता के जब आप डर ले कांपत रहिथव, तभो ले आगू बढ़ के वो करहूं, जौन आप ला विश्वास होही कि परमेश्वर आप ले करे बर कहत है। निर्भय के अर्थ नहीं कि आप डर अनुभव नहीं करहू, बल्कि ये कि आप डर अनुभव करत हुए भी वो करहू। आमीन। काय आपके विचार ले निर्भय लोग वो मन होथे जौन डर के अनुभव नहीं करे? वो मन ऐसे लोग होथे जौन कहथे, "डर मोर जीवन ऊपर हावी नहीं कर पाही। मैं डर अनुभव करथों, फिर मैं जानथों डर काय है। डर एक चोर हावे, मैं जानथों, वो मोला आगू बढ़न नहीं देना चाहत हे और मैं वोखर सामने मुड़ी नहीं टेकूं, काबर कि परमेश्वर ह मोला डर के आत्मा नहीं दे है, बल्कि शक्ति और प्रेम के अउ स्वस्थ मन दे है।" एक स्वस्थ मन होए के काय मतलब होथे? हमार करा मसीह के मन हाबे भाई। मैं हर बिहनिया बिहान ऊपर एखर इकरार करथौं। मैं आध्यात्मिक मन ले सोचथौं, शरीर के मन ले नहीं। मैं सोचथौं अच्छा चीज, प्यारा और खूबसूरत चीज के बारे में। मैं सच्चा बात के बारे में सोचथौं, शक्तिशाली बात के बारे में। मोर में मसीह के मन हाबे, अच्छा होही। यदि आप शैतान ऊपर बिहनिया अधिकार करना सीखू, जैसनेच आप अपन दिन आरंभ करहू, ऐसे मत सोचो, ऐसे मत सोचो कि मैं भयभीत हूं। ओखर स्थान ऊपर बहुत अकन पवित्र बात सोचो। मोला डर है, परमेश्वर से सुन नहीं सकूं। यदि मैं कदम उठाऊं, तो मैं शायद कोनो भूल कर देहूं। मोला डर है, परमेश्वर मोर ले प्रसन्न नहीं है। डर है, परिस्थिति में कभू सुधार नहीं आही। काय होही यदि मोर जीवन हमेशा अइसनेच रही? काय होही यदि तुमन नहीं बदलहू? काय होही यदि ये लइका मन कभी नहीं बदलही? मान लो मोर पति कभू ना बदलही, मान लो मोर पत्नी कभू ना बदले। मोला डर है, मैं हमेशा अकेला रहूं, मैं हारे से डरथों। मोला डर हवे, मोर नौकरी छूट जाही, मैं अर्थव्यवस्था से डरथों। भावना प्रदर्शित करे ले डर्राथों, कोनो चीज के सामना करे से डर्राथों। यदि ऐसे बात है तो स्पष्ट है, आप एला नहीं पढ़त हावो। या पढ़त हव, ये कर्तव्य समझ के करत हव, येला वैसे स्वीकार नहीं मानथव जैसे होत हे अपने जीवन म। जब पवित्र आत्मा मोर ऊपर आही, मोला सामर्थ्य प्राप्त होही। लूका 10:19, येला स्क्रीन ऊपर लगा दव। लूका 10:19, यदि आप ये एक वचन ला अपन आत्मा में समा लेहो, त आप एक विजेता बन जाहू। देखो, मैं ह तुमन सांप अउ बिच्छू ला खूंदे के अउ शत्रु के सबो सामर्थ्य ऊपर अधिकार, शारीरिक अउ मानसिक ताकत अउ काबिलियत दे हे, अउ कोनो वस्तु ले तुमन ला कुछ हानि नहीं होही। ऐसे नहीं देखो, मैं शायद तुमन ला अधिकार दे हूँ, मैं हा तुमन ला शक्ति दे हूँ। आप वो शक्ति कैसे प्राप्त करथो? सबले पहले आप ला विश्वास करना है कि वो आप करा हवय। वो केवल मंच ऊपर खड़े व्यक्ति बर नहीं है, ये केवल आपके पादरी बर नहीं है, ये केवल आपके कोई मित्र बर नहीं है, जौन हर सुबह उठ के सबले पहली 4 घंटा प्रार्थना करथे। ये आप सेती है। देखो, मैं हा तुमन ला एक शक्ति दे हो, आप एक विजेता ले बढ़ के हो। आप में रहने वाला वोखर से महान है, जौन दुनिया में है। जैसे वो है, वैसने हम संसार में हैं। हम पहली शैतान के दूत मन ला हरा के विजयी हो चुके हन। शक्ति। पौलुस ह कहिस, मोर गिरजा बर प्रार्थना कि आप शक्ति ला जान अउ समझ लेव। काय? का आप लाइने लगाए? अब समझ आ गए है कि हमन मुक्ति पा लेन कमजोर अउ दयनीय व्यवहार ले। हमला जरूरत नहीं है क्रोध अउ कड़वाहट अउ क्षमा ना करे से हर वक्त भरे हुए रहन। हर समय अपन मुड़ी लटकाए रखे बर, कहे बर कि काय करो, सच कहिथों, मैं आज बिल्कुल ठीक नहीं हों, का बताऊं। मोर ऊपर मानो हमला होवत हवे। कैसे हो भाई साहब? सच कहूँ, हमार ऊपर हमला होवत हे। आप कैसे हो जा? सच कहूँ, मोर ऊपर बहुत हमला होवत हे। मैं ए तरह ले बात करत रहूँ, तो प्रभु ह एक दिन मोर से कहिस, "ते मैं हमला करत रहिबे, तो हर वक्त तोर ऊपर हमला नहीं होही भाई।" मैं आज आप ला ये बात करत हूँ कि आप ला हमला करना सीखना है, शैतान ऊपर अधिकार करना सीखना है। बिहनिया उठ के कहना चाहिए, "मैं जानता हूँ मैं मसीह में कौन हूँ। शैतान, अच्छा होही यदि तय आज मोर पाछू नहीं आवे, काबर कि मैं तोला पहिलीच बता सकता हूँ कि चाहे तेहा जौन भी चाल सोचे हावे, मैं तोला मात दे ही देहूँ। सबले महान मोर में रहिथे।" आमीन। आप ला अपने से बात करना शुरू करना चाहिए। जैसे वो है, वैसनेच ये संसार में हमन हाबन। अब आप ये कुछ बात ला सुन लेव, फिर मैं समाप्ति करहूँ। वो मन परमेश्वर के पुत्र हावय अउ हमन परमेश्वर के पुत्र। वो मन जाजक अउ राजा अउ रोमियो 5:17 के अनुसार हमला जीवन में राजा के तरह शासन करना है, धर्म के द्वारा, अउ प्रकाशित वाक्य 5:9-11 के अनुसार हमन अब अपन परमेश्वर बर राजा अउ जाजक हे। वो मन सबले महान डॉक्टर अउ स्वस्थ करता है, अउ हमला बीमार मन ऊपर हाथ रखे बर कहे गे रिहिस, ताकि वो मन स्वस्थ हो जाए। वो मन दुनिया के उजियाला हवय। हमर से कहे गे हे कि हमन जगत के प्रकाश हे, वो मन जीवित पानी हे, अउ ये भी कहे कि हमर उदर पेट में ले जीवित पानी के धाराएं बहेंगी। वो मन बेल हवय, हमन झाड़ी, वो मन चरवाहा, हमन उनकर भेड़ हन, वो मन मुख्य आधार। हमला जीवित पत्थर कहे गे हे, जेन ला एक आध्यात्मिक घर में लगाए जात हे। वो मन मसीहा हे अभिषेकित, अउ हमला घलो उही पवित्र आत्मा ले अभिषेकित करे गे हे, जेखर ले वो मन ला कोनो अन्य शक्ति से नहीं, उही शक्ति ले जेन ह वो मन ला मरे मन से जिंदा करिस। अब हमन परमेश्वर के भागीदार हन। मैं बखान नहीं कर सकव कि कतका अद्भुत है। वो मन हमर में रहे बर आथे, हमला ये सबो शानदार चीज देथे। ओला प्राप्त करे बर हमला परमेश्वर के वचन जाने के जरूरत है, परमेश्वर के वचन ऊपर विश्वास करे के जरूरत है। हमला ऐसे व्यवहार करे के जरूरत है जैसे हमार करा वो है जौन वो मन कहिथे हमार करा है। का आप तैयार हो निडर, साहसी, आत्मविश्वासी अउ निर्भय बने बर? आप ला अपन जीवन में वोखर जरूरत है। मोर विचार ले हमर में से ज्यादातर ला हावे, हर कोनो के डर से सामना होथे, फेर हमन ओखर सामने मुड़ी नहीं टेकना है। शैतान चाहथे हमन डरपोक बनन अउ हमर में आत्मविश्वास झन होवे, फेर परमेश्वर के आपके बर ये इच्छा नहीं है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन। अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।